दोस्तों वीरन जी वस्ती ड्रामे जो कल्ह जेको प्रोमो तव्हां ॾिठो अॼु बि तव्हांखे ॾिसण में उहो ई आयो। इहो ज़रूरु तव्हां सोचियो हूंदो त ईअं आख़िर छो थियो, कल्ह बि साॻियो प्रोमो ॾिनो, अॼु बि साॻियो प्रोमो ॾिनो। इहो छा जे करे, असल में दोस्तों जेको अॼु प्रोमो हुयो इहो पंहिंजी जाइ ते सही हुयो। कल्ह वारो प्रोमो अॼु वारी एपिसोड जो मतिलबु जेकी सुभाणे एपिसोड ईंदी उन जो ॾेई छॾियऊं, छो त हिन में कुझु ख़ासि ॻाल्हियूं हुयूं ऐं ॾिसण में माण्हू पब्लिक जीअं अवाम ड्रामे खे पसंदि करे। इन में डायलॉग सुठा हुया प्रोमो में, इन जे करे ॿ किस्तनि जो पहिरियों ई मतिलबु प्रोमो ॾेई छॾियऊं। पोइ प्रोमो में बि साॻी ॻाल्हि, हिन में बि बहरहाल ईअं थींदो रहंदो आहे, कॾहिं कॾहिं ईअं थींदो रहंदो आहे। ऐं अॼु साले दोस्तों लॻो पियो आहे पंहिंजी कोशिशि में, तव्हां ॾिसो था जेका पलांद लॻी पई आहे, इहा अॻिते अञा इहे पलांद थींदा। जीअं ड्रामो वधंदो तीअं तीअं इन में जहिड़ो फ़साद बि वधीक ॾेखारियो वेंदो। शिरोज़ ख़ान बि पाण बचाइण जी कोशिशि में आहे, बहरहाल उहो बि बची कान सघंदो। ड्रामो जीअं जीअं हाणे अॻिते वधी रहियो आहे तीअं तीअं मां ॿुधाईंदो हलां त इन में दिलचस्पी माण्हुनि जी वधंदी वेंदी। लाइक सब्सक्राइब शेयर ज़रूरु कंदा।